రుద్రచండీ స్తోత్రం. ధ్యానం. రక్తవర్ణాం మహాదేవి లసచ్చంద్ర విభూషితాం పట్టవస్త్ర పరిధానాం స్వర్ణాలంకార భూషితం వరాభయకరాం దేవి ముండమాలా విభూషితాం కోటి చంద్ర సమాసీనాం వదనైః శోభితాం వరాం కరాళవదనాం దేవీం కించిద్విపం చ లోలితాం స్వర్ణవర్ణ మహాదేవ హృదయోపరి సంస్థితాం అక్షమాలాధరాం దేవి జపకర్మ సమాహితాం వాంఛితార్థప్రదాయినీం రుద్రచండీమహం భజే. శ్రీశంకర ఉవాచ చండికా హృదయం న్యస్య శరణం యః కరోత్యపి అనంతఫలమాప్నోతి దేవీ చండీ ప్రసాదతః. ఘోరచండీ మహాచండీ చండముండ విఖండిని చతుర్వక్త్రా మహావీర్య మహాదేవ విభూషిత రక్తదంతా వరారోహ మహిషాసురమర్దిని తారిణీ జననీ దుర్గా చండికా చండ విక్రమా గుహ్యకాళీ జగద్ధాత్రి చండీ చయామలోద్భవా శ్మశానవాసిని దేవి ఘోరచండీ భయానకా శివా ఘోరా రుద్రచండీ మహేశీ గణభూషితా జాహ్నవీ పరమా కృష్ణ మహాత్రిపుర సుందరి శ్రీ విద్యా పరమా విద్యా చండికా వైరిమర్దిని దుర్గా దుర్గ శివా ఘోరా చండహస్తా ప్రచండికా మాహేశీ బగలా దేవి భైరవి చండ విక్రమా ప్రమదైర్భూషితా కృష్ణ చాముండా ముండమర్దిని రణకండా చంద్రఘంటా రణే రామవరప్రదా మారణీ భద్రకాళీ చ శివా ఘోర భయానకా విష్ణుప్రియా మహామాయా నందగోపగృహోద్భవా మంగళా జననీ చండీ మహాక్రుద్ధా భయంకరీ విమలా భైరవీ నిద్రా జాతి రూపా మనోహరా తృష్ణా నిద్రా క్షుధా మాయా శక్తిర్మాయా మనోహరా తస్యై దేవై నమో యా వై సర్వ రూపేణ సంస్థితా నమస్తస్యై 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 నమో నమః.
इमां चण्डी जगद्धात्रीं ब्राह्मणस्तु सदा पठेत् नान्यस्तु सम्पठेत् देवी पठने ब्रह्मः भवेत्। यः शृणोति धरायां च मुच्यते सर्वपातकैः ब्रह्महत्या च गोहत्या श्रीवधोद्भवपातकम्। श्वश्रूगमनपापं च कन्यागमनपातकं तत्सर्वं पातकं दुर्गे मातुर्गमनपातकम्। सुतस्त्रीगमनं चैव यद्यत् पापं प्रजायते परदारकृतं पापं तत्क्षणादेव नश्यति। जन्म जन्मान्तरात् पापा गुरुहत्यादिपातकात् मुच्यते मुच्यते देवी गुरुपत्नीसु संगमात्। मनसा वचसा पापं यत्पापं ब्रह्महिंसने मिथ्याजन्यं च यत्पापं तत्पापं नश्यति क्षणात्। श्रवणं पठनं चैव यः करोति धरातले स धन्यश्च कृतार्थश्च राजा राजाधिपो भवेत्। रविवारे यदा चण्डी पठेदागमसम्मताम् नवावृत्तिफलं तस्य जायते नात्र संशयः। सोमवारे यदा चण्डी पठेदस्तु समाहितः सहस्रावृत्तिपाठस्य फलं जानीहि सुव्रता। कुजवारे जगद्धात्रीं पठेदागमसम्मताम् शतावृत्तिफलं तस्य बुधे लक्षफलं ध्रुवम्। गुरौ यदि महामाये लक्षयुग्मफलं ध्रुवम्। शुक्रे देवी जगद्धात्री चण्डी पाठेन शाङ्करी। ज्ञेयं तुल्यफलं दुर्गे यदि चण्डी समाहितः शनिवारे जगद्धात्री कोट्यावृत्तिफलं ध्रुवम्। अत एव महेशानि यो वै चण्डी समभ्यसेत् स सदृश्च कृतार्थः स्याद् राजाधिपो भवेत्। आरोग्यं विजयं सौख्यं वस्त्ररत्नप्रवालकं पठनात् श्रवणात् चैव जायते नात्र संशयः। धनं धान्यं प्रबालं च वस्त्रं रत्नविभूषणं चण्डी श्रवणमात्रेण कुर्यात् सर्वं महेश्वरी। यः करिष्यत्वविज्ञाय रुद्रयामलचण्डिकां पापैरेतैः समायुक्तो रौरवं नरकं व्रजेत्। अश्रद्धया च कुर्वन्ति ते च पातकिनो नराः रौरवं नरकं कुण्डं कृमिकुण्डं मलस्य वै। शुक्रस्य कुण्डं स्त्रीकुण्डं यान्ति ते हचिरेण वै। ततः पितृगणैः सार्धं विष्टायां जायते कृमिः। शृणु देवी महामाये चण्डी पाठं करोति यः गङ्गायां चैव यत् पुण्यं काश्यां विश्वेश्वराग्रतः प्रयागे मुण्डने चैव
हरिद्वारे हरेर्गृहे तस्य पुण्यं भवेत् देवी सत्यं दुर्गे रमे शिवे त्रिगयायां त्रिकास्यां वै यच्च पुण्यं समुत्थितं तच्च पुण्यं तच्च पुण्यं न संशयः अन्यच्च भवानी चोच्यते बुधैः बकारस्तु बकारः केवलः शिवः वाणी चैव जगद्धात्री वरारोहे बकारकः प्रेतवद्देवी विश्वेसि बकारः प्रेतवत् सदा आरोग्यं च जयं पुण्यं नातः सुखविवर्धनं धनं पुत्रं जरारोग्यं पुष्टं गलितनाशनम् अर्धांगरोगान्मुच्येत दद्रुरोगा च पार्वती सत्यं सत्यं जगद्धात्री महामाये शिवे शिवे चंडे चंडी महारावे चंडिका व्याधिनाशिनी मंदे दिने महेशानि विशेष फलदायिनी सर्वदुःखादिमुच्यते भक्त्या चंडी शृणोति यः ब्राह्मणो हितकारी च पठे नियतमानसः मंगलम मंगलम नेयं मंगलम जय मंगलम भवेद्धि पुत्र पौत्रैष कन्यादासादिभिर्युतः तत्त्वज्ञानेन निधनकाले निर्वाणमाप्नुयात् मणिदानोद्भवं पुण्यं तुलाहिरण्यके तदा चण्डी श्रवणमात्रेण पठनात् ब्राह्मणो अपि च निर्वाणमेति देवेसि महास्वस्त्ययने हितः सर्वत्र विजयं याति श्रवणाग्रहदोषतः मुच्यते जगद्धात्री राजराजाधिपो भवेत् महाचण्डी शिवा घोरा महाभीमा भयानका काञ्चनी कमला विद्या महारोग विमर्दिनी गुह्यचण्डी घोरचण्डी चण्डी त्रैलोक्य दुर्लभा देवानां दुर्लभा चण्डी रुद्रयामलसम्मता अप्रकाश्या महादेवी प्रिया रावणमर्दिनी मत्स्य प्रिया मांसरता मत्स्य मांस बलिप्रिया मदमत्ता महानित्या भूत प्रमद संगता महाभागा महारामा धान्यदा धनरत्नदा वस्त्रदा मणिराजादि सदा विषयवर्धिनी मुक्तिदा सर्वदा चण्डी महापत्ति विनाशिनी इमां हि चण्डीं पठते मनुष्यः शृणोति भक्त्या परमां शिवस्य चण्डीं धरण्यामतिपुण्ययुक्तां सबै न गच्छेत् परमन्दिरं किल जप्यं मनोरथं दुर्गे तनोति धरणीतले रुद्रचण्डी प्रसादेन किं न सिद्ध्यति भूतले
अन्यच्च रुद्राध्येया रुद्ररूपा रुद्राणी रुद्रवल्लभा रुद्रशक्ति रुद्ररूपा रुद्रानन समन्विता शिवचण्डी महाचण्डी शिवप्रेतगणान्विता भैरवी परमा विद्या महाविद्या च षोडशी सुंदरी परमा पूजा महात्रिपुर सुंदरी गुह्यकाली भद्रकाली महाकाल विमर्दिनी कृष्णा कृष्ण स्वरूपा सा जगन्मोहनकारिणी अतिमात्रा महालज्जा सर्वमंगलदायिनी घोरतंद्री भीमरूपा भीमादेवी मनोहरा मंगला बगला सिद्धिदायिनी सर्वदा शिवा स्मृतिरूपा कीर्तिरूपा योगीन्द्रैरपि सेविता भयानका महादेवी भयदुःखविनाशिनी चंडिका शक्तिहस्ता च कौमारी सर्वकामदा वाराही च वराहास्य इंद्राणी शक्रपूजिता माहेश्वरी महेशस्य महेशगणभूषिता चामुण्डा नारसिंही च नृसिंहरिपुमर्दिनी सर्वशत्रुप्रशमनी सर्वारोग्यप्रदायिनी इति सत्यं महादेवी सत्यं सत्यं वदाम्यहम् नैव शोको नैव रोगो नैव दुःखं भयं तदा आरोग्यं मङ्गलं नित्यं करोति शुभमङ्गलम् महेशानी वरारोहे ब्रवीमि सदिदं वचः अभक्ताय न दातव्यं मम प्राणादिकं शुभम् तव भक्त्या प्रशान्ताय शिव विष्णुप्रियाय च दद्यात् कदाचित् देवेशि सत्यं सत्यं महेश्वरी अनन्तफलमाप्नोति शिवचण्डी प्रसादतः अश्वमेधं वाजपेयं राजसूयशतानि च तुष्टाश्च पितरो देवास्तथा च सर्वदेवताः दुर्गेयं मृण्मयी ज्ञानं रुद्रयामलपुस्तकम् मन्त्रमक्षरसंज्ञानं करोत्यपि नराधमः अत एव महेशानि किं वक्ष्ये तव सन्निधौ लम्बोदरादिकचण्डी पठनाश्रवणात् तु यः तत्त्वमस्यादिवाक्येन मुक्तिमाप्नोति दुर्लभाम् इति श्रीरुद्रयामले देवीश्वर संवादे श्रीरुद्रचण्डी स्तोत्रम्।